जय जोहार संगवारी हो, आज नया व्लॉग में फिर स्वागत है। तो आज 3 मई है और हमर गांव में तेंदू पत्ता, हरा सोना जो आप मन कथो, पत्ता तोड़े चालू है। तो वही लाए बर मैं हा जात हों यार, दाई खेते तरफ गे होही कहिके। तो ऐसे चलते बरसा पाने, बहुत अच्छा ये वीडियो मौसम दिखत है। तो कहाँ कहाँ से देखत हो, कमेंट करो यार भाई, शेयर जरूर करो ना यार। तो यार मैं खोजत हूँ हमर घर के दाई ला, समझ नहीं आत हे कहाँ है। अब आज मौसम भी बहुत अच्छा है, देख सकते हो। खाना पीना भी नहीं खा हूँ, बड़ी भूख लगत हे। तो बाहर दिख गया हमर घर के दाई हा, तो जात हूँ। और बहुत अच्छा व्यू है, तो देख सकते हो। 10 बजे आ रहे थे। तो 10 बजे हूँ मैं यहाँ। आ रहे थे, चला के रखे। हमन गाँव जाबो। कौन गाँव? सेवदी। कौन गाँव? माओ में। कैसे करे बता? कैसे करे हो पान? जाओ तो। अरे मैं लकड़ी लेबो, खेत भी जाबो। काबा? तो अतिक घाम है हमर घर के दाई। देखो पान तोड़त हे, धूप बहुत ज्यादा है भाई। कति अकन तोड़े देखा। हमें सोए हैं, हमें जागे। त कैसे करबे त? काम है त। टुकनी धर के आबे गोरी ते मुँह मिलेला। आहूँ बहाना करके। देखे हरे पान के पत्ता भाई, देखो। हमला तोड़ना नहीं है भाई, अइसन। कैसे जब पापा भेजत हे। देख ना, पान, पान, बड़ा कन टोरे सो पान। अरे सोना वाला हमर पान। काली देना नहीं जाते, रांधे खवा के जाती ते ह। का पता।